इसन एंग्है जितना भी गेच्छा हेद्दे ता बरचका एंग्है आयो भाई बहिना, सौंसे जिया ती जय धर्मेस नने। तो एन करम ही बारे गने तेंगा पोल्लोन, लेकिन दू शब्द एन समाज ही बारे तेंगना चाहे। तो हकीकत हूँ पुष्पा बहिन बाली कि धरती आयो गुसन एन्दरा रई आद पूरा मनी बाली। एन्ने लेखा एन शंकरगढ़ बाजार केरकी चिअन होले आस एंगन यूट्यूब में ईरका चसो ही, यूट्यूब के माध्यम एंगन ईरका चसो, एंग्है चेहरा नीन चिन्हचन। तेकर केरस धीरे, तेकर बादस की आयो निंगन गे ईरका बेसे लगी, तो एन गा निंगन एन होले ईरका हूँ आजकल, लेकिन एन पहचान ना पोल्ला दन, एन गा जहे अड्डा कुद्दन तिने सन ना लगा। अरे बास निंगन यूट्यूब में एरदन, तो नीन आदिम होदी की बास में, हाँ, बाचा। तेकर बादस की आयो, तंग्योन मीठिया सोचस की बादस की, एरा तो ईर पूरा छत्तीसगढ़ नू समाज ही नलख नना नर कुद्दा कुद्दा और नीन इन्ना बेड़ार आ लक्का दरे का पंडा का देवड़ा गुसन कादर। ईर ही गने नीन कुद्द के बैठ के तंग्योन परिचय नना दर। तो एन बारे लेक्सन ईरकचकय, होले बादस यूट्यूब नू ईरकचकय ना, जामुतपुर नू हल्का सा निंगन ईरकचकय। तो आस हूँ तेंगलियस कि आस एड़पा डिपार्टी नू रई। और राजा सास महाराजगंज नू रई डिप्टी। तो आस बाचस कि सेवा पूजा झंडा नम्बियर होले, आ झंडा ही पिंडा नू करम तुंदिया के। सरना झंडा में सेवा पूजा नना नम्बके मुस्कम होले, आ झंडा ही पिंडा नू आयो करम तुंदके रई, तो अदी मने कुंदुल मेख़ोन पूजा पाठ नना गजे लेखा बाली सब वापस सचमुच नू आयो। अगर पूजा पाठ नाम बचे लेकिन अड्डा नू हूँ करम ही प्रगट मनर की मनम है मन समझा या कुल करम किस्मत नम्है कुल के सी आगे लग के लेकिन नाम मनो खदा खदा अरगत। तो छोटे गुना भजन ही ती ओरे ननोन। तो एंग्है आई बाबा भाई बहिन वाले ताली गने संग सीखे और डंडी गने मांदर पड़ा। जय धर्मेस। सेवा सेवा नना भाई बहिन नम्है चाली नू सरना झंडा। सेवा ननोत आयो बाबा, सेवा ननोत भाई बहिन नम्है चाली नू सरना झंडा। लेखा ई ख़ेख़ेल बेलख़न चंदो बीड़ी हुरमिन सिरजन नंजस, आ बारी सना रपा बिहनी चाहस ई धरती नू। हे धरती नू बारो बरन ही बिहनी चाहस। मन्ने मा सोड़ा ख़ाख़ा जिया जत्तु। अउ नमन मानो ख़द्दत। नमा मानो ख़द्दत, नमा धर्मेस तंग्है, नाम धर्मेस ही खिती हउदत, नमन मानो ही रूपे नमन इन्ना बिहनी छिटचस, अउ नाम धर्मेस ही नलख नना गे धरती नू बरचका रअदत। तो धर्मेस ही नाम सक्षम है, तो नमा गे जिंदा धर्मेस ख़ेंसो पंडरू झंडा। सना रपा हुरमी, एंग्है भई बहिनी, चाली नन्ना, सरना झंडा, धर्मेसी, अउ अयंग चाली, नमा गे सुख शांति बेद्दा गजे, ओर्मे आलय ही चाली नू, इन्ना झंडा रई, चाली नू रई ती, लेकिन इन्ना एड़पा नू लहरारआ लगी, देवाल नू लहरारआ लगी, सरना माध्यम, झंडा माध्यम, इन्ना नम्है कुँड़ुख़न इन्ना जगाबआ गे लगी, आयो इन्ना नमन उर्मी रूप ती नमन जगाबआ लगी। तो हे बहिन बगायो, इन्ना एन्ने लेखा नमा गजे जगना ही बेड़ा रई, ई बेड़ा नमा दुबारा मा बरओ। तो नमा गे सोचना रई कि एका लेखा नाम अयंग चाला नमा गे इन्ना एकासे नमन बेद्दा लगी। आ लेखा नमा गे अक्कुन जगना ही बेड़ा रई। ता तो नाम धर्मन बछाबओत, अउ नाम डहरे में बओत, ता तो नाम ओक्कोर जोर। अक्कुन नम्है सरना झंडा नाम सेवा नना चाली नू, होले नम्है बेटी बेटा हो एरा, एरा की सेवा नना नम्है ओन पीढ़ी गे मला, ईद कई पीढ़ी गे नम्है आयो बाबा ही डहरे अनका। तो हे एंग्है बहिन बगायो, ध्यान चिके, इन्ना चाली नू सरना झंडा, धर्मेस नमा गे ना, अइय्या खर्चा लग्गा ली, नंदरा लग्गा ली, ओन टिप्पा सदा मू सदा तीखिल, अउ धर्मेस नामे ननर की नमा गे अर्जी बिनती नन्ना, अउ नम्है जिया हमेशा नाम धर्मेस मइय्याँ नाम जियन सोखो। इन्ना गना एकाम एड़पा परी कमअचकदत, एकाम धन दौलत संपत्ति, बड़े बड़े बंगला, बड़े बड़े कार किंदकदत। लेकिन एन्दरा धुमा को, संगे को सिर्फ धर्मेस आयो कृपा, आशीष दुआ, अदिन संगे को ध्यान चिके एंग्है बहिन भाई बगायो। लेकिन सप्ताह हुआ धर्मेस गे अयंग गे जरूर आसी नलख ननोर तब आयो धर्मेस गुसन संगो। एन्ने अमके सोचा कि अक्कुन तिर्री बिर्री इसन हेद्दे ख़क्खरई रई, लोटा केरकन, साबुन धरअर की केरकन, अउ किचरिन फिंचकन, अउ एमचकन, अउ लोटा लोटा मुंदरकन, अउ पूजा नंजकन चिअन, तो एंग्है पाप मेटरा ईद मला। पाप दे, पाप एन्ने जगह मनी, अख़ा लगदय। किचरी डोडो मड़खका दुरखी, अउ ई ख़ज्जो ही शरीर नोड़ालदत, अउ पाप दे लगदय। पाप नम्है जिया नू रई ना, हाँ, जिया नोड़ना ही प्रयास नने। तो एंग्है बहिन बगायो, एन रोज दिन तो नमो खरन मा बयन, बुध अउ बिफे उल्ला, धर्मेसी पवित्र उल्ला हिके, माने कि बिफे उल्ला, गोहला मा कुन्दना रई, धरती मा रखना रई, नमा गे धरती सेवा नन्दत, अउ एड़पा पल्ली सफा सुथरा, अउ नमा गे धर्मेस गे गुसन कालर की नमा गे एड़पा एड़पा नू गा रोज दिन नन्दत, लेकिन उन्दुल नमा गे सरना काना रई। अउ अदिन तो एंग्है बहिन बगायो, एकाम साबुन ती नोड़ोत, एमोत ख़द्दो, लेकिन नम्है जिया नू उर्मी ती कोहाँ जिया नू पाप मनी, तो जिया नोड़ना ही प्रयास नने, ई मला कि नन्ना ही कभी कन मल ओनन मोख़ोर एंग्है पाप नोड़रो, करखी झरन मल ओनन मोख़ोर एंग्है पाप नोड़रो, एन्ने मला। पाप एन्दरा ती पाप मनी, धरम एन्दरा सिखाबई, उर्मी आलर गने प्रेम खत्ते। अउ धरती नू नम्है कुँड़ुख़ समाज गे लेखा मला, आदिवासी आलर गे लेखा मला, पूरा जो भी इन्द्री आलय हो रअना, लेकिन उर्मी आलय गने प्रेम ती रए। एन्ने बई धरम, एका धरम हूँ मा बई कि विरोध ननके। अउ एंग्है बहिन बगायो, सेवा ध्यान चिके, इन्दौ लगे इन्द्री मलक हूँ ननोर। तो इन्ना मा खबर एंग्है जिया नू, एन चीखा जोचा ननोर। तो आर एंग्है मुसी टूड़रा चा तो चेरो आद अदी अभी संस्कार मंजा, आद हमेशा एंग्है कत्थन एंग्है प्रवचन मेना लिया। नलख नना एन असन केरकी मेनो अउ अन्नेम लेखा दिम तिंकी चिअन, अन्नेम लेखा बेचारी ही इन्ना केरा अदगे हूँ एन बयन की अदगे हूँ बढ़िया धर्मेस गुसन अड़सन नेकअन। तो हे बहिन बगा आयो, दुख बिफे धर्मेस अड्डा चिके, माने कि एन्दरिम हूँ मोख़ोर ओनोर एन गा मना मान अनेन भई, नेका रुचा बचोर मोख़ोर, लेकिन बिफे हूँ आयो बई, नम्है गुसन तो मरा की, पैरी खियाली हुले, तुदा गे मारा चिअल बदनाम। ओन माख़ा मल उइदत, और नन्नन पिटर की नाम दुखदत। इन्ने नन्ना, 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 नन्ना। उर्मी हिजिया रई। नन्ना, नन्ना हिजिया नाम एम्बा सारा सारा। मुँह मीठा से अउ नम्है अब कबे खेना ही नहीं। अरे, तो दुई दिन की मन के बाद बाकी अपन जिया मइय्याँ रई, अदिन ना बएन। तो बग्गे मल बाते हुए छोटे से भजन पाड़ो कर। जय धर्मे। तो आया एकासे धरती आयो एरा मनादत अन्ने लेखा नम्है एड़पा ता आया, आया कहूँ भगवान ही उगरा में सास ससुर इन्ना एरे नम्है आदिवासी समाज नू केन्ने लेखा आया बग्गे गोड़ा दिना अक्कुन सन्नी तो कोहा मंजकर 9 महीना नमन फूंक लुइयर। अउ अक्कुन नमन सन्नी तो कोहा मंजर, अउ इन्ना नाम नशा पान ननदत, होले नाम परिवार नू झगड़ा ननदत, आयो बाबा नाम बदलादत। दुखे तकलीफ नू आर गे सुई दवा नन्ता गे, नमा गे पैसा मल खतरी, लेकिन नमा गे अरखी ओना गे खतरी। हेंग है बाबा भाई बहिनियो, एकासे आयो बाबा की सेवा ननोर, तबे भगवान से खतखा को, भगवान से मुंधु, आयो बाबा ती नम्है भगवान हिकनय। तो ईर बार की समाज मना लगे। जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे।